तोर जोता गे भैया, एक दिन मोर में चल ना जी कथे नी। तो ऐसे नांगर ह किसान के चल जाए। पहली जमाना में जब मिंजे कूटे ना, तब पारी रहे, एकर कोठार हे, एकर पेड़ ला उतार लेतेन, तन एकर में चलतिस। निंदत हे, भाई, भैया, बाप सब निंदत हे नी, त ऐसे चुप्पे चुप्पे में असकट लागथे जी। कुछ कुछ लेन कहानी कोकड़ी चुटकुलिया बताओ। त कोनो ह ददरिया गाथे, कोनो भड़ौनी गाथे, ऐसे चले हंसी मजाक अपन। हवा पुरवही देखन। अच्छा। तो जैसे हवा चलत हे नी, तेती उड़ान। अच्छा। तो वो एक गाड़ा धान हे नी, एक दिन अउ दू दिन पुर जाए। अरे बाप। ए, आगे आगे राम चलत हे, अउ पासे में लक्ष्मण भाई, मांझ मझोलन सीता जानकी, चित्रकूट बर जाई। ओए! क्या बात है। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आप मन देखत हो मोर पीछे आप मन ला खेत दिखाई देत होही, और मैं अभी खेत में बैठे हूँ। और अभी तो आषाढ़ के जो है महीना लग गए हे, खेती किसानी के दिन बादर आ गए हे, लगातार खेत खार मन में नांगर चलत हवे, चाहे वो नांगर बइला के बात करन, चाहे भैंसा नांगर के बात करन, ट्रैक्टर के बात करबो, लगातार खेत मन में जो है दिखाई देवत हे और चलत हे धान बोवई ह। तो आज हमर बीच में दू झन सियान बैठे हे और आज हमन ह इंखर मन सन गोठ बात करबो और जानबो अभी के जो है, अभी खेती किसानी जो चलत हे और पहली के खेती किसानी कैसन प्रकार के होवय, का कुछ रहय पहली के ज़माना में, धान बोआई से लेकर के मिंजाई तक के प्रक्रिया और धान के अलावा भी अलग-अलग जो फसल के बोआई होथे समय-समय में, ओकर बारे में हम चर्चा करबो। तो जो दू झन सियान बैठे हे और जानबो इंखर मन सन खेती किसानी के बारे में का कहना है, का कुछ अनुभव है ओला। तो बिल्कुल संगवारी हो, बने रहो हमर ये वीडियो में। मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, मैं अभी हूँ छत्तीसगढ़ के बालोद जिला के जो है डुंडेरा गांव में, और ये जो है डुंडेरा गुंडरदेही ब्लॉक अर्जुंदा के पास में है। तो संगवारी हो, बने रहो हमर ये वीडियो में। बाबा, सबले पहली तो ते अपन नाम बताबे। फिरतू राम। कौन गांव के हरस? नवा गांव। नवा गांव ना? जी बाबा, तोर नाम? गिरधारी लाल। कौन गांव? डुंडेरा। डुंडेरा। तो बाबा, ते पहली बताबे, खेती किसानी के काम बूता कतने बड़ रहे, कतेक बछर के रहे तब से करत आत हस, और कैसन टाइप के खेती शुरू में तेहा करत रहे? पहली जमाना में नहीं है खेती किसानी में, वो ह नांगर बइला चले। हाँ। अउ अब तो ट्रैक्टर आ गे हे, ट्रैक्टर के जमाना आ गे हे। अउ का कहूँ? जी, तब तेहा कतना बछर के रहेस, कतना साल के रहे तब नांगर के मुठिया ल धरे बर सीखे हस, नांगर जोतत हस? हमन ह कम से कम 20-22 साल के रहेस तब चालू करे हस? हाँ। अच्छा। ओकर बाद में वो 20-22 साल नांगरे बइला में जोतत रहेन। ओकर लुआई के बाद में नहीं, मिंजई उंजई सब गाड़ा बइला चलत रहिस हे। गाड़ा बइला में मिंजन। अच्छा। अब तो ट्रैक्टर आ गे हे। जी बाबा, ते बताबे, के साल के रहे तब नांगर जोतत हस? पहली जमाना में हम ह 20-21 साल के से रहे होबो। माँ बाप रहिस हे, वो मन के पासे में ऐसे नांगर धर ले गए धरन। तो मन ह वही करे, पहली गुरुआ खातू के उपयोग करे। तो वो एकड़ में 12 काठा सीतन का है। और 12 काठा में का होए, वही 15 खंडी उपज आ गे तो बहुत आ गे। अब वो तो परसली खातू नहीं जानत रहेन। अच्छा। अब परसली खातू के जमाना में आ गे नहीं। तो पाकिट वाले धान हे, वो यह किस्म के, अब नए नए किस्म के धान बोथे। तब कुछ वह कोई अच्छा कमाई करत हे तो दू गाड़ा भी पाट रथे। प्रति एकड़? प्रति एकड़ में, ऐसे टाइप के हे। और नहीं करत हे तो वही गाड़ा भर, डेढ़ गाड़ा के हम एवरेज में आथे। ऐसे टाइप के हे। अब ज़्यादा तो किसानी हमन ह उसे टाइप के करत आए हन। जी, हाँ। अभी आषाढ़ के महीना लग गए हे और धान के बोआई चलत हे, खेत खार मन में सब नांगर चलत हे, चाहे ट्रैक्टर हो, चाहे या अपन हल वाला जो नांगर हो, बइला भैंसा वाला जो हो, कैसे टाइप के जो है तैयार करथव जमीन ला? जब नांगर जैसे अब बोथव, धान बोथव अपन नांगर चलाए बर, तो पहली ले जोताई करथव अभी कि का कुछ रथे, ओनारी करथव, बोता करथव, ओ सब ला बताहू, रोपा से लेके का है प्रक्रिया? अब हमन ह बोता करथन ज़्यादा करके, और बहुत आदमी मन ह लाई चोपी मार देथे, रोपा लगाथे। पानी के साधन। पानी के साधन हे तिकर मन ह। और हमर पानी साधन नहीं है तो हमन ह बोता भर करथन जी। अच्छा। हाँ। बोता बस करथो? बोता भर करथन। जी, कतेक एकड़ हे बाबा? अब वही 2.5 एकड़ के हे, मैं एवरेज में हावे अपन जमीन ह। अच्छा। अउ 1 एकड़, 1.5 एकड़ वो कट्टू वट्टू उठा लेथन। ऐसे टाइप के गुजर बसर चलत हे। हाँ। जी। बाबा, का धान बोवत हो? तुंहर ये खेत देखत हन हमन, पीछू में तुंहर खेत हे, तुंहर घर के जो है लइका जो है नांगर जोतत हे। आजकल के धान मन ह तो वही नाम भुला जाथे साले, गंगा कावेरी। गंगा कावेरी? अच्छा, तो पहिली का का धान बोवत रहे हो? देसी धान में सफरी, गुरमतिया, यही धान मन पहिली जात रहिस, अब तो सब यही धान आ गे हे लेवल। अब नया नया धान के नाम घलो साले भुलाय धर लेथे। आनी बानी के नाम रथे तो लेवासी घलोक नहीं आए। हौ। ठीक, ठीक। त पहिली जैसे पानी के बात करबो तो पानी कांजी यहाँ पहिली जादा गिरे कि अब जादा गिरथे? अब पानी जादा गिरे पहिली मान लो जाए तो कैसन टाइप के जो है ओखर खेती किसानी चले, पानी जादा गिरे? पानी पहिली बहुत गिरे। तो वही रहे अपन जादा मेहनत नहीं कर पाए गा पहिली। अउ अब तो पानी नहीं गिरत हे। अउ पानी नहीं गिरत हे, ओकर वजह से देखथन नहीं, ते बहुत मेहनत करत हे। पानी नहीं हाँ, पहिली तो दवाई नहीं सीतत रहेन। अब तो दवाई बिगन तोर धान नहीं होय। हाँ। दवाई खातू ये बिगन नहीं, धाने पैदाइश नहीं होय। ऐसे टाइप के हे। अच्छा, आजकल देखे बर मिलथे कि बहुत अलग-अलग प्रकार के बीमारी हमन ला धान में देखे बर मिलथे, चाहे धान के अलावा अन्य फसल होय, हाँ। लगातार बीमारी बढ़त जावत हे। हाँ। ओखर सेती दवाई बिना तो कोई फसल नहीं होवत हे। फसल नहीं होवत हे। हाँ। तोर वो लाखड़ी तक ला ते दवाई खातू नहीं सीतबे नहीं, ते लाखड़ी तक ला नहीं पास। ऐसे अब के जमाना हे। तो पहिली ये सब बीमारी देखे बर नहीं मिले का बाबा? पहिली ये नहीं सुने रहेन हमन, नहीं जानन। अतना दिन ले हमन खेती करत रहेन, अब लगभग छोटे बड़े होबोन, लेकिन हमन ह धान ला बो देन। धान ला बो देन, कब पानी गिरही, बियासी करबो। अउ बियासी करन, अपन जैसे जैसे मेहनत के हिसाब से चालत हे, नींदत हे, वैसे काम करत रहेन, पानी भर ला देखन। ये चीज ला नहीं जानत रहेन। अउ अब तो बोए हा तेकर बिहान तिहान दिन जागत हे कि नहीं, भुरू भुरू दिखत हे धान ह, बाल हे, पत्ता ह, ये दिखत हे, ऐसे कथे त हमन सोचे ल घलोक लगथन। पहिली वाले मन ह, ये तो हम जीवन भर हम ऐसा नहीं जानत रहेन, तेला अब देखे ल मिलत हे। जी, त पहिली निंदाई कोड़ाई घलो ज्यादा करे बर पड़े कि नहीं पड़े पहिली? पहिली वो निंदाई करन करे बर, लेकिन अब साथे साथ नहीं। बियासी चले। बियासी चले, बियासी चले मतलब मट्टी, तरी के मट्टी ऊपर, ऊपर के मट्टी तरी, त पानी भर गे नहीं, तहन तो डबल निंदे लागी, लागी नहीं, नहीं लागे। अच्छा। हाँ, ऐसे दू हाथ तो खुंदे लगथेच। ऐसे रहिस हे। अब तो देखथन ते मोर कर बाहन हे, तभो नहीं बियासन, अउ नहीं हे बाहन, तभो नहीं बियासे। नहीं बियासे। अब ये दे अभी ये दे साहू जी जोतत हे न, एक परत जोतवा डरे तेकर हे, दूसरा चलत हे, मोर हवय किचकिचा कहत हे। काबर बियासी त करन नहीं। ऐसे टाइप के अब जमीन के कारोबार हो गए हे। अच्छा, अब धान ल बो दे, ओखर बाद बात करबो। अब लुए के घलोक आथे समय, लुवना हे, फिर मिंजना हे। तो ओ दौर में कैसन टाइप के लुआई होय? आपको देखथन तो ट्रैक्टर, हार्वेस्टर, बड़े-बड़े मशीन आ गे हे। पहिली के दौर में कैसन टाइप के जो है लुआई करव, मिंजाई करव? पहिली जमाना में हाथ में लुअन, वो बियारा म लेके मिंजान। बियारा म मिंजा के कर, तब तो खेते में मिंजा देथे। अउ खेते ले वो सोसाइटी लेके जाथे भर के धान। पहिली घर घर में कोठी घलोक रहे बाबा। हाँ, हो। अब कोठी घलोक नंदा गे। नंदा गे हे, वो बोरा बोरा गंजाए रथे। सोसाइटी के जमाना हे, हाँ, नीचे तो धान ल तो सीधा वहीं से लेके देन। ओकर बाद तोर कोठी में धाने नहीं हे, सुक्खा हे। पहिली ये रहिस हे गा, उड़ौनी पंखा रहिस हवे ना, जेन हमर बेरा में पंखा घलोक नहीं रहिस हे। नहीं, अच्छा तो। हाँ, ओकर बाद में हमन ह हवा पुरवही देखन। अच्छा। तो जैसे हवा चलत हे नी, तेती उड़ान। अच्छा। तो वो एक गाड़ा धान हे नी, एक दिन अउ दू दिन पुर जाए। अरे बाप रे। हाँ, अउ कई एक मन ह ऐसे चद्दर ला बांध दे, एक दिन पासे न हलाए ऐसे। अच्छा। हाँ, तो अब एक से मशीनी चीज आ गे, तो पंखा आ गे चार डेना वाले। वो चार डेना पंखा वाले, तो ओला लिस किसान ह, ओकर से अब बटन वाले आ गे। अब ओला ले डरिस, तो अब मशीन में उड़ाथे, तो उड़ाए ला नहीं लगे, नहीं लगे। ओमे ओर भर, हाँ। अउ दाना अलग, कचरा अलग। ऐसे जमाना आ गे, तब ओला का बता सकबे? जी, जी। हाँ। अब हार्वेस्टर के जमाना आ गे हे। हाँ। अब खेते में जात हे, खेते ले लेके जात हे सोसाइटी। वो घरे में नहीं जात हे धान। घरे में नहीं जाए। अन्न महाराज घर में घलो प्रवेश नहीं कर पात हे। नहीं कर पात हे, हाँ। हाँ, ऐसे जमाना हो गे। जमाना हो गे। हाँ। और भले पैसा लगही त लगही, लेकिन काम जल्दी होय, ऐसे घलो कहना हे सब। हाँ। पैसा ला आज किसान नहीं डर्राय हे। नहीं डर्राय हे। हाँ, वो कतना होइस अउ नहीं होइस, कुल मिला के बराबर हे। बराबर हे, हाँ। हाँ, ऐसे टाइप के नहीं, ये नहीं, ये में नहीं। तो वो मेहे वाले मशीन घलो का हे लुए के, ओमे नहीं हार्वेस्टर ला लेगबो, हाँ। ओमे जल्दी होही। ये जल्दी के जमाना हे। जी, जी। अउ हमर में नहीं रहिसे, वो करपा 8 दिन माड़े रहे खेत में। तो 4 दिन ले तोर भारा बंधाए बंधाए माड़े रहतिस। लेगन, सुरे में लेगन। जी, जी। हाँ, अब तो थोड़ा थोड़ा अपन एह के अनुसार से गाड़ा बइला रख डरेन। तो बइला रख डरेन तो हल्का फुल्का गाड़ा बना लेथन। तो गाड़ा नहीं आ सके तो रोड में रखथन गाड़ा ला। अच्छा। उही का भर के नहीं अपन बियारा में लेके, अब अभी भी नहीं हमन ह उसे टाइप के मिंजाथन। हार्वेस्टर में हमन अभी नहीं मिंजाए हन। हाँ। अच्छा बाबा, ये बताओ, पहिली के जमाना में जैसे धान बोआव, तो ओखर आमदनी ला हम बात करबो, आमदनी के बात करबो, अउ अभी के जो है बड़े-बड़े सब मशीन भी आ गे हे, तो ए दौर के आमदनी अउ ओ दौर के आमदनी का कुछ अंतर नजर आथे आप मन ला, का फायदा नजर आथे? ओमे पहिली के जेन बोअत, लुअत रहिस ना, तेमे अब सोचा जाए ते अभी पैदाइश करत हे ना, तो रेट रोजी बाढ़ गे हे हर प्रकार के। जी। तो पहिली के अच्छा रहिस, ऐसे टाइप के हमला दिमाग आथे। अब देखथन नी, धानो तोर बाढ़त हे, रोजी बाढ़त हे, दवाई बुटाई सब लेके चलथन ना, तो बराबर हे। हासिल हे बराबर। बराबर हे, हासिल हे। जी। हाँ, अउ पहिली नी, हमन ला देखन कोनो कोनो ला ज्यादा पन, ओला का का बोलन हमन ह, एकर पन आ गे हे कहन ना का? ज्यादा बाढ़ गे, भुंजा गे नी, बाल नी निकलिस, ओला पन आ गे हे कहन। अच्छा। अउ अब तो वो एक भुसड़ी आ गे कथे। अच्छा। भुसड़ी चुहक दिस कथे। हाँ। ऐसे टाइप के हमन बीमारी नहीं जाने। बाबा, ते यादव हरस गा। हाँ। अउ दोहा एक आध ठन पारतेच कहत रहे हो, हमर संगवारी मन सुन लेतिन, तो बढ़िया धमाकेदार एक ठन दोहा पार देतेस। लेन पारो नहीं। ले, एक ठन बस जमा दे। हाँ, हाँ। एक ठन बस। हाँ। ये मैंने धरे लगे, नहीं लगे? नहीं लगे, नहीं लगे, बस अइसने बोलते हैं, छोड़ दे ओला। ए, आगे आगे राम चलत हे, अउ पासे में लक्ष्मण भाई। मांझ मंझोलन सीता जान के चित्रकूट बर जाई। ओए! क्या बात है। अच्छा बाबा, ये बता, ओ बाबा खुश हो गे, तहूँ लाथे का बाबा? नहीं आए बोला। अच्छा, दोहा के बात अइसे त मैं सियान मन के मुँह से सुने रहे हूँ। पहिली जब खेत मन में, डोली मन में सब नांगर चलतिस, निंदाई कोड़ाई चलतिस, तो बढ़िया ददरिया चलतिस करके बाबा। हाँ, नहीं, वो बात ह सही है। पहिली निंदाई चले, जौंजर जौंजर में अपन बेटी, बहू, महतारी निंदत हे, भाई, भैया, बाप सब निंदत हे नी, त अइसे चुप्पे चुप्पे में असकट लागथे जी। कुछ कुछ लेन कहानी कोकड़ी चुटकुलिया बताओ। त कोनो ह ददरिया गाथे, कोनो भड़ौनी गाथे, अइसे चले हंसी मजाक अपन ठेका चुकी ले हे, समय पार हो जाए। अइसे हरे जी। जी, जी। कब जो है निकलतिस समय, पता नहीं चलतिस, हंसी ठिठोली गीत के माध्यम से होय तो। और बाबा, अभी के जैसे हमन देखबो तो धान ला सरकार ह लेवत हे। लेवत हे, हाँ। बीज के यदि बात करो, बीज ला घलो का जो है, अब जो है सोसाइटी से लेवत हे या फिर अन्य जो है अलग-अलग दुकान मन से लेवत हे। पहिली तो ये सब नहीं रहिस हे। नहीं रहिस, नहीं रहिस हे। पहिली हमन ये बहुत हेल बर आए जी। ये किसान भाई, हम किसान भाई, हमर कर ले ये खाड़ी भर, डेढ़ खाड़ी लेगे। ये कोई किसान कर ले नहीं, मोला ये धान के बीज देबे भाई, तोर धान ह महामाया तोर अच्छा सफाई रहिस हे, अच्छा नींदे कोड़े मोर में एक निकरगा दिखत हे, त मोला डेढ़ खाड़ी देबे, हव ले जाबे। अब किसान ला देखथन, तो कोई मांग भी लेबे ना, मैं तो खुद दुकान से ले हूँ यार। हाँ। ये मतलब सहयोगी रूप से नहीं, आदमी आपके में नहीं है। जी, जी। हाँ, और पहली बहुत कुछ नहीं, ये तो जोता गे ना, तोर जोता गे भैया, एक दिन मोर में चल ना जी कथे नहीं। तो ऐसे नांगर किसान के चल जाए। पहिली जमाना में जब मिंजे कुटे ना, तब पारी रहे, एकर कोठार हे, एकर पेड़ ला उतार लेतेन, तन एकर में चलतिस। अउ अइसे नहीं, बइला मन के खुर मन में खून आ जाए। अच्छा। हाँ, ये मतलब, हाँ, लगातार दौरी चले, दौरी चले मतलब ओकर पेड़ ला वो खून डरथे, ओकर ला वो खून डरथे, अइसे टाइप के नहीं, वो चले। अब कहाँ, अब तो ट्रैक्टर के जमाना आ गे जी। ट्रैक्टर नहीं मिलेगा कहिके हार्वेस्टर में लुआ दिस। हाँ। अब अइसे हे। पहिली सहयोग के भावना घलोक रहे एक दूसर किसान मन के बीच में, हम देखन तो। हाँ, हाँ। अभी वो हा जो कहीं ना कहीं नंदावत जात हे। नंदावत जात हे नहीं? अउ बात करबो अभी सोसाइटी मन में, जइसे धान बेचे बर जाथव बाबा, धान बेचे बर जाथव, अभी हम बात करबो खाद ले बर घलोक जाथव सोसाइटी मन में, बहुत कुछ दिक्कत के घलोक सामना करे ल पड़थे। जब बेचबे धान ला तो खाद मन ला लेबे त का कुछ परेशानी के सामना करे ल पड़थे, ओखर हुल बताहू। अभी हमन ह, मतलब, हमर 8 दिन पर्चा ह सोसाइटी में जमा हे। नंबरे नहीं आए, आज लिखबो, नहीं लिखन, आज तो छुट्टी हे, काली लिखबो। त समय में यूरिया भर हे, डीएपी नहीं हे। अइसे हमला किसान भाई ला सब दे दे के ओकर बाद में अब हम ह ओकर उपयोग में आ गेन, तो हमला अब खातू नहीं मिल पात हे। अच्छा। हाँ, अइसे अइसे समस्या हे। खातू घलोक समस्या हे। तो 25 डिसमिल ओकरो खाता बना दिस। अच्छा। आधा एकड़ ओकरो बना दिस। पूरा किसान अब जुड़ गए हन, ओकर बाद खातू नहीं मिल पात हे। तेलांड नहीं। अइसे नगद में ले हो पैसा निकाल। जी, तो अइसन टाइप के घलोक समस्या से जो है किसान मन ला जूझे ला पड़थे। पड़थे, पड़थे, हाँ। और बाबा, जइसे हमन ह बात करबो, कतनो पानी गिरे, कतनो धूप रहे, है नहीं, किसान मन ला खेत खार आए ल पड़हीचे, पड़हीचे, है नहीं? हाँ। नहीं, वो तो हमन ला अइसे पड़ जाथे, पानी समय में, बरसात पानी में किसान कमरा खुमरी ओढ़ के अपन मुंगा पार ला देखे बर नहीं, बिल्कुल आना चाहना हे। आना चाहना हे। हाँ, काबर अतना दिन ले हम बोए हन, ओला राखे हन, अब एक निक बार हम चूक गेन, तो कोई मतलब नहीं हे कि नहीं? हाँ। आथे। हाँ, हाँ। यही एक निक परिवर्तन थोड़ा से किसानी वर्ग में होइस हे। हमन ह यह मानन त, पूरा मानन त कोई आदमी किसान नहीं निकले। अच्छा। अब ये पानी के परिवर्तन देखते हुए नहीं, वो दिन चल देथे। हाँ। ना जब पानी गिर गे, हम कइसे करबो? त कोई शोक रोक अब नहीं कर पाए। जी, जी। हाँ। अइसे पानी से काबर घर अपासी जी, अपासी होती त बातें नहीं हे। जी। अइसे किसानी में बहुत मेहनत करना पड़थे। बहुत मेहनत हे, हाँ। भाई। अब अइसे बात नहीं हे, बो दे हन, बोए के बाद में कुछ नहीं करबो नहीं। अभी तो बोए हन, कितने दिन, 8 दिन पानी गिरही नहीं, 8 दिन हो गे गा मोला बोआए गा। जागत नहीं। जागत हे, नहीं जागत हे कि देखे ला आबे तब, हाँ, दिखत हे आरी आरी कहीं नहीं, किसान एक निक, चल भगवान बीज ह जागिस। हाँ। अइसे रथे, ये ला अउ लास्ट वाला। ये बीज जमाना अउ बीज में ओनहन निकलना, निकालना, हाँ। निकलना, बाल। बाल निकलना। ये दोनों ह किसान के नहीं, बहुत मतलब, हाँ, मायने काम रथे। मायने काम रथे, हाँ। जी, जी। ठीक। काबर ये निकल गे नहीं, तो चल भगवान जाग गे। अइसे रही। जी। तहन थोड़ा बीच में तो पानी वाले निर्भर हे। जी। तो बिल्कुल आप मन देखे संगवारी हो कि कइसे बतात बाबा मन हा खेती किसानी के बारे में, अउ कहीं ना कहीं किसान हमर देश के अन्नदाता, अउ इंखर जब तक हा जो है मेहनत नहीं रही तब तक हमन मन हा जो है घर में जो है चाउर भात बासी नहीं खा सकन। काबर इंखर मेहनत के भरोसे ही हमर देश के जो है लोगन मन के जो है पेट भरथे। जब तक एमन मेहनत नहीं करही किसान मन हा, तो हमन हा भूखा ही रह जाबो। अगर धान नहीं लगाही या फिर अन्य कोई फसल नहीं लगाही, तो इंखर जो मेहनत हे वो काफ़ी रथे और बहुत ज़्यादा मेहनत करथे, तब जाके हमर मन के पेट ला भरथे एमन हा। तो बिल्कुल किसान मन के हमला सम्मान करना चाहिए और कहीं ना कहीं इंखर जो मेहनत के हिसाब से दाम घलोक मिले, तब जाके हमर देश के भविष्य, हमर राज्य के भविष्य जो है अच्छा उज्जवल होही। और हम तो लगातार किसान मन के संग में अभी बात करे हन, तो बताइस कि अपन दौर के जो खेती किसानी के बात है और अभी के दौर काफ़ी कुछ परिवर्तन देखे बर मिलथे। तो मेहनत पहिली ज़्यादा रहय, अब तो मशीन के ज़माना आ गे हे, बड़े-बड़े तो पैसा फेंका और काम होवत ऐसे हे। अच्छा, हाँ। तो ऐसे टाइप के हे, लेकिन वो दौर ला भी देखे हे, जब कतना मेहनत करे, अभी भी करत हे करइया मन, ऐसे बात नहीं हे, पर पहिली के मेहनत बहुत ही ज़्यादा रहय। आप मन गोठ बात करे हो बढ़िया और जानकारी दे हो पुराना ज़माना खेती किसानी के बारे में, बहुत बहुत धन्यवाद।